कुकुर। कुकुर नहीं दिखत हे। अपन मन आ गए ना अभी बांध। कर ब्रेकअप है। तो गाइस, इधर मिल गए हम लोग को डंडकरा, उठ के छलांग मारेगा अभी। ये इस प्रकार से मुरकेटा गे हे, खतरनाक। तो अभी 12 बज गए हे, डहन पूरा सुमसाम हो गए हे। कोई कुकुर नहीं दिखत हे। ये डहन हम भी मन भर दिखत हन, दोनों कोई घूमे गे रहे। अब एक ठो कुकुर दिखत हमर पीछू में। दिखाने वाला है मेढक कीड़ा खाते हुए। ट्यों, ट्यों, बा। देख, ओकर जीभ ला देखेस? तो hello and welcome guys, good morning, जय श्री राम। आज धर्मू भैया का मैं बोल रहा हूँ। तो हम लोग जा रहे हैं अभी नहाने के लिए और ये देख सकते हैं धर्मू भैया बाइक में है। आज डिलू ब्लॉग करेंगे पूरा। मैं ब्लॉग करूँगा और हम लोग जाते हैं, कहाँ जाते हैं? एनीकट नहाए बर। आप मन देख सकते हो ये कैसे है हमारे एनीकट के रोड है। ये दे, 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 मोला डर लागत हे। अब सीधा उधर को लगा। अब देखो, अब धर्मू भाई अब फुल धूम फोर के बाइक के साथ नीचे उतर रहे हैं। और ये गोबर में चल दी। गाइस, अपन मन आ गए ना अभी बांध। अब अभी हमन जाथन टहले बर, घूमे बर। अभी तान देख सकते हो नजारा बढ़िया बांध के, सुंदर से व्यू। ये हरे खाड़ा चंगोरी बांध। तो चलो आगे देखथन नजारा। ये अपन गांव चंगोरी। तो ये डिलू भाई निकल गए हे अपन सैर करत, और ये हरे अपन खाड़ा के ओ पार, और ये हरे जो खाड़ा पुल बताए रहे हों, ये वाला। तो गाइस, अभी मैं सोचत हूँ यहाँ पे मैं प्लाटी खाऊँ, लेकिन गिट्टा गुट्टा है, ओकर वजह से मोला खाए के मन नहीं करत है। फिर भी कोशिश करूँ एक बार मैं खाए के। नहीं हो सकते। चलो गाइस, नहाथन फिर मिलथन आप मन। देख सकते हो, एकदम मस्त व्यू है हमारे गांव के नदिया के। फुल नौहैया उइया आ है। और देखो एकदम लइका मन एकदम नहात हे कूद कूद के, एकदम मजा मार। धर्मू भैया कैसे अपन पैशन प्रो में घूमत हे एक्शन मार के। उसन मोड़बे त का मतलब यार, ऐसे मोड़ी का मतलब, डोकरा ढांकरा असन मोड़त हे। बैठो रे। अब एकर ब्रेकअप है। का कहते हैं यार, ब्रेकर। अरे, नहीं चढ़ सकन भाई, रुक जा। चोक होत रही तो। एकदम उतरे लगी का रे? रुक, रुक। देख सकते हो एकदम खतरनाक रोड है। लड़र बड़र करत हे। आज ट्रेन। तो अभी लगत हन हमन बम। एकदम गोरा हो गए। गोरा हो गए, नीचे लगत हे, हाँ। काबर सामने से लाइट पड़त हे, प्रकाश आवत हे। गोरा तो आप जानत हो, आप मन फोटो वोटो देखे हो और इंस्टा आईडी डाल दे। जैसे महू गोरा हूँ, पर थोड़ा थोड़ा बोल ले करिया है। नहीं, वो समय के हिसाब से ढल जाथे मोर चेहरा। हम जात हन घर। वो अभी खाबो भात, वो हमन रोटी, हमर दाई रांधे हुई थे। महू खाओ मुठिया रोटी आज, जो आप मन ला दिखाए नहीं हो, खाए के बाद हमन नहाए लाथन। नहीं, मैं नहीं खाऊँ, मैं बस खा रहा। गजब बेइज्जती है। अच्छा, तो चलो मैं बर खाऊँ अभी। आओ इधर। आओ, कहाँ पे तो रही? बिल्लू भाई चल दिस, अब हमन जाबो घर। काली उंडे रहिते गन्ना ल उठा हन, ये दे, और पूरा खंडूर खंडूर हो गए, पूरा टूट टूट के आ दे, बिक्कट अकन आ दे, टूट टूट गए हे दे। कोई मतलब नहीं होई तइसे लगथे, लेकिन खाए बर हो जाही वैसे। फिर रखे रहो जब तक रही तब तक।